बाबा जी को चढ़ी हुआ ना वो केड़ो केड़ो मतलब गरीब जरूर आहियूं पर मतलब तू कदम वधा सब ई हुआ बस हां हां कदम वधा स्पीड में चले क्यों क्यों तू कदम वधाए ये गुलाम हुसैन तो सा गड्ढ है पर ठीक है सबका पहला शुरुआत जिब्रो खादा कयूं छो त जिब्रो फेरोज खान जो पालियल कुत्तो आहे उन कुत्ते खे ख़बर हूंदी त मुंहिंजी फिज़ा किथे आहे यार गिगू ई चाहिए पड़ती वही बहनी पति सोए लगा तो पोए तू कदम वधाए ये गुलाम हुसैन तो सा गड्ढ है पर ठीक आहे सबका पहला जिब्रो खे था पकड़ियूं छो त जिब्रो फेरोज खान जो पालियल कुत्तो आहे कुत्तनि खे ख़बर हूंदी त मुंहिंजी फिज़ा किथे आहे